एक कहानी लल्लन टॉप बा, एक करोड़पति बाप बा, कंजूस न होके जैसा बेटे बोले बाप ही कैसा, तीनों बाप से बड़े परेशान अब का होई है भगवान। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप ही कैसा, बाप रे बाप। एक दिन पड़लन बाप बीमार, डॉक्टर कहलस बचेरा यार, तीनों बेटा खुश हो गईले, यही खुशी में कर्ज उठैले। बाप के होई काम तमाम, प्रॉपर्टी होई अपना नाम। बाप रे बाप, तू अपना हिस्सा का रोटी खा चुका बड़ा। बाप कैसा, बाप रे बाप। 3-4 महीना हो गई पास, बुढ़ऊ के निकलल बा ना सांस, पार हो गई सारा हद, कर स्विच ऑफ बाप के अब। बुलैनी घरे एगो नर्स, अपन प्लान बताइनी सब, फिर भइल ऐसन खेल, पूरा प्लान हो गई फेल। नर्स बाप कैले ऐसा, पहले कभियो ना भइल जैसा, बाप पढ़ले ऐसन पाठ, तीनों कहले एक के साथ ही बाप रे बाप, बाप रे बाप, बाप ही कैसा, बाप रे बाप। जुलाई 23 दिन रविवार, शाम 6 रही तैयार, कॉमेडी संगे ड्रामा परिवार के साथ। जी 22 को पर देखी बाप इतना मक्खी चूस, बाप रे बाप कहानी जौना के फंटूस। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप ही कैसा, बाप रे बाप।